प्रोग्राम इशूज़ में भलीकार मां आहियां जो मेज़बान इम्तियाज़ अली मस्तोई। नाज़रीन अॼु के प्रोग्राम में ॻाल्हि ॿोल कंदासीं हिकु अफ़सोसनाक वाक़े जे हवाले सां। जामशोरो में कपिड़ो जेको विकिरो कंदड़ नारी आहे खेसि बेदर्दी सां ज़्यादती खां पोइ क़तल कयो वियो आहे। गुज़िरियल ॾींहुं पुलिस पारां उन्हनि जवाबदारनि जी गिरफ़्तारी जे लाइ ऑपरेशन बि कयो वियो। जवाबदारनि जा घर ड्राहे पट कया विया आहिनि। हिन वक़्त ताईं जेके इतला आहिनि त तक़रीबन 13 माण्हू जिन में 5 औरतूं बि शामिल आहिनि उन्हनि खे हिरासत में वरितो वियो आहे। पर हिन वक़्त ताईं मरकज़ी जेके मुलज़िम आहिनि मुख्य जवाबदार आहिनि उहे गिरफ़्तार न आहिनि थी सघिया। वारसनि पारां जेके मुख्य जवाबदार आहिनि उन्हनि खे गिरफ़्तार न करण जी सूरत में मोटरवे ते धरणे जी धमकी बि ॾिनी वई आहे। इन हवाले सां अॼोके प्रोग्राम में ॻाल्हि ॿोल कंदासीं। असां जामशोरे मां असांजा सीनियर रिपोर्टर आहिनि अज़ीम बारिजो साहब, उन्हनि असांखे वीडियो लिंक ते जॉइन कयो आहे। वॾी महिरबानी अज़ीम। उन सां गॾोगॾु इंचार्ज आहिनि सेफ हाउस जूं सैयदा कुरतुल ऐन शाह साहिबा, उन्हनि असांखे वीडियो लिंक ते जॉइन कयो आहे। उन सां गॾोगॾु मक़तूला जेका नारी आहे हुनजो भाउ आहे अताउल्ला मरवत, उन्हनि बि असांखे प्रोग्राम में जॉइन कयो आहे। ऐं असीं कोशिशि कंदासीं त हिन समूरे मामले ते एसएसपी जामशोरो ज़फ़र सदीक़ छांगा साहब जो बि मौक़िफ़ शामिल करे सघूं त पुलिस हिन वक़्त ताईं छा कार्रवाई कई आहे। छो त शुरू में पुलिस मथां इहे इल्ज़ाम बि लॻा त उहो उन्हनि एफआईआर जे दाख़िले लाइ एफआईआर दाख़िल करण जे लाइ ऐं जवाबदारनि जी गिरफ़्तारी जे लाइ रिश्वत तलब कई हुई, जंहिंखां पोइ एसएचओ खे पहिरियां मुअतल कयो वियो आहे, उनखां पोइ ॿीहर खेसि बहाल कयो वियो आहे। समूरो मामिलो छा आहे ॻाल्हि ॿोल जी शुरूआति कंदासीं अज़ीम खां। अज़ीम, हीउ वाक़ियो कॾहिं पेश आयो आहे ऐं ॿुधायो पियो वञे त हिन वाक़े में वॾेरा बि मुलविस थिया आहिनि? छो त पुलिस पहिरियां कुझु जवाबदारनि खे हिरासत में वरितो त वॾेरा इन्वॉल्व थिया, उन्हनि जवाबदारनि खे छॾायो वियो ऐं औरत केतिरनि ई ॾींहंनि तां ॿुधायो पियो वञे त उन्हनि जवाबदारनि वटि क़ैद बि थियल हुई। वॾी महिरबानी इम्तियाज़ साईं। अहम मामले ते जेको आहे केटीएन न्यूज़ तरफ़ां ही अहम प्रोग्राम कयो वियो आहे। मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त 1 फेब्रुआरीअ तां केपीके जी रवासण जेकी आहे नारी साबरीन उर्फ़ सबरू पठान पंहिंजे पीउ भाउ ऐं सस सां गॾिजी कपिड़ो जेको उहो खपाइण लाइ जामशोरे जे मुख़्तलिफ़ घटियुनि ऐं इलाइक़नि में जेकी उहा पहुती, जंहिंखां पोइ उहा 2 फेब्रुआरीअ ते पंहिंजे भाउ ऐं सहुरे सां गॾिजी जेको आहे ॻोठ मोहम्मद ख़ान खोसो जेको जामशोरो जेको थर्मल पावर हाउस आहे उनखां तक़रीबन 20 किलोमीटर परे उते जीअं ई उहा पहुती त नारी जेको आहे हिकु घर में जेको उहा कपिड़ा विकिरो करण लाइ जीअं अंदरि पहुती त उहो उन खां बाद में जेको आहे थोरी देरि मुफ़ासिले में जेको उनजो वालिद जेको उते कपिड़ा विकिरो करण लाइ पहुतो। वापसी जेको 20 मिंटनि खां पोइ उहो उनजो वालिद जेको उते अची पहुतो निज़ामुद्दीन जेको मरवत पठान केपीके जो। उन घर जे मालिक खां पुछियो त मुंहिंजी न्याणी किथे आहे, जंहिंखां पोइ उन क़ुरान पाक जेको उन्हनि ते खणी पहुतो। उन बावजूद उते जा जेके मक़ामी जेके उते बाअसर माण्हू आहे उन्हनि खे तशदुद जो निशानो बणाए उतां हलिया विया। ही 2 फेब्रुआरीअ जो वाक़ियो आहे, जंहिंखां पोइ ही नारी जेकी उतां पुरसरार नमूने जेकी उहा गुम थी। उनजो पीउ पोड़ो पीउ ऐं उनजा वारस जेको आहिनि मुसलसल उतां जे मक़ामी वॾेरनि ऐं मक़ामी माण्हुनि खे जेके आहिनि उहे नारीअ खे वापसि करण लाइ मिंथूं कंदा रहिया, पर हिकु बि कंहिं बि उनजी न ॿुधी। मजबूर थी जेको उहो 5 तारीख़ ते जेको आहे हज़रत कलंदर लाल शहबाज़ जो मेलो लॻल हो, पुलिस नफ़री जेकी उहा समूरी उते डिप्लाए कई वई, जंहिंखां पोइ हू चौकीअ ते पहुतो। उनखे चौकीअ ते जेको पुलिस एहलकारनि डिमांड कई त 50,000 रुपया असांखे ॾिना वञनि, जंहिंखां पोइ असां तव्हां सां गॾु हलंदासीं। 6 फेब्रुआरीअ ते तक़रीबन 12 बजे उहे वारस नारीअ जा केटीएन न्यूज़ ऑफिस पहुची एहतिजाज कयो। उन्हनि मुतालबो कयो त साबरीन पठान खे जेको उहो अगवा कयो असांखे पुलिस मदद नथी करे, तव्हां मदद कयो, असांजी न्याणी जेकी उहा बाज़ियाब कराई वञे। 8 फेब्रुआरीअ ते नारी जेकी आहे सबरीन जो तशदुद ऐं गोलियूं लॻल लाश जेको उहो ॻोठ मोहम्मद ख़ान खोसो ऐं ॻोठ मीर मोहम्मद खोसे जे विच में जाबलू इलाइक़ो आहे। रोड तक़रीबन जामशोरे खां 20 खां 25 किलोमीटर परे उते संदसि बदतरीन तशदुद बैदि खेसि क़तल कयो। जवाब माशूक जेको आहे खोसो, उन खां अलावा दादन खोसो, इहे ॿई मास्टर माइंड जवाबदार आहिनि जेके नारीअ खे जेको अगवा करे 2 ॾींहंनि खां मुसलसल उनखे ज़्यादतीअ जो निशानो बणायो। जंहिंखां पोइ 4 फेब्रुआरीअ ते जेके हिन वक़्तु पुलिस तरफ़ां जेके इब्तिदाई तौरु 4 औरतियूं ऐं 13 मर्द जेके हिरासत में वरिता आहिनि जांच लाइ, उन्हनि पुलिस आॾो जेके असांजा ज़रिया ॿुधाइनि था उन्हनि पुलिस आॾो ॾोह जो इतिराफ़ कंदे उहो ॿुधायो आहे पुलिस खे त 4 फेब्रुआरीअ ते जेको
माशूक खोसो वो आइस इस्तेमाल कंदो उन पंहिंजे ॿिनि मोटरसाइकिल सवार जेके साथी हुआ उन्हनि सां गॾु असां फायरिंग जो जेको आवाज़ ॿुधो उहे असांजे घर क्रॉस करे हलिया विया। ही 4 फेबरवरीअ ते नारीअ खे क़तल कयो, लाश संदसि वारसनि खे 8 फेबरवरीअ ते जेको उहो उतां मिलियो। उन खां पोइ जेके पुलिस मुख़्तलिफ़ इलाइक़नि में छापा आया, कुझु माण्हू जेके आहिनि उहे इंडस हाईवे ब्लॉक कयो त पुलिस उतां जे मक़ामी वॾेरे खे जेको उहा हिदायत कई त असांखे जेको हिन मुज़ाहिरीन सां ॻाल्हियूं करे असांखे रोड खोलाए ॾिनो वञे, जंहिंखां पोइ उतां जो मक़ामी वॾेरो जेको आहे मुज़ाहिरीन सां पुलिस जी मदद सां उन सां ॻाल्हियूं करे उन्हनि खे ख़ातिरी करायूं त तव्हांखे नारी जेको असां वापसि कराए ॾियूं था, तव्हां रोड खोलियो। जंहिंखां पोइ उहा नारी त उन्हनि खे बाहिफ़ाज़त न मिली। नारीअ जो तशदुद थियल लाश जेको उहो जामशोरे वासियुनि समेत सॼे सिंध खे जेको उहो जी झोरे विधो आहे। इहा अफ़सोसनाक इंतिहाई ॾुखोईंदड़ वाक़ियो आहे। कॾहिं बि जामशोरे में जेको आहे परदेसी जेके नियाणियूं आहिनि काफ़ी जेके वक़्तनि ताईं रोज़गार करण लाइ जामशोरो अचनि थियूं, उन्हनि खे कॾहिं बि इहो वाक़ियो पेश न आहे। हीउ अफ़सोसनाक वाक़ियो जामशोरे जो हर शहरी, यूनिवर्सिटी जा शागिर्द, सियासी समाजी धुरियूं जेके आहिनि उहे ॾुखारियूं आहिनि, उहे मुतालबो करे रहियूं आहिनि त फौरी तौर जेके कातिल आहिनि, जेके मुख्य कातिल आहिनि, उन्हनि खे गिरफ़्तार कयो वञो। जंहिंखां पोइ मुख़्तसल KTN तरफ़ां ही इशू कयो। IG सिंध सरकार घरू खाते तरफ़ां सख़्तीअ सां नोटिस वरितो। जीअं गुज़िरियल ॾींहुं तव्हां ॾिठो KTN न्यूज़ जी स्क्रीन ते नाज़रीन बि उहे लाइव वीडियो ॾिठा। असां उन वाक़े वारी जाइ ते जिते नारीअ जो लाश मिलियो इम्तियाज़ उते पहुतासीं। उते DIG हैदराबाद तारिक रज़ाक धारे जो, उन खां अलावा SSP जामशोरो मोहम्मद ज़फ़र सिद्दीक़ छांगा जेको उहो पुलिस नफ़री वठी जेके जवाबदार आहिनि ऐं उन्हनि जा सहूलियतकार उन्हनि जे घरनि खे जेको मुकमल तौरु मसमार करे उन्हनि खे बाहियूं ॾिनियूं वयूं। ऐं हिकु पुलिस तरफ़ां उन तां जे मक़ामी वॾेरनि खे उहो ई मैसेज ॾिनो त जेसीं ताईं मुख्य जवाबदार जेके उन जा सहूलियतकार पुलिस आॾो पेश न कया वेंदा त असां तव्हांजे घरनि वटि जेको उहा पिकेट क़ाइमु कई वेंदो। हिन वक़्तु पुलिस तरफ़ां कुझु जेके आहिनि उहे गिरफ़्तारियूं कयूं आहिनि, उहे बाज़ाब्ता तौरु मीडिया आॾो जेको उहो शो न कयूं आहिनि। मक़ामी वॾेरनि लाइ पुलिस तरफ़ां वाज़े पैगाम ॾिनो आहे त फौरी तौरु जेके माशूक खोसो ऐं दादन खोसो जवाबदार पेश न कया वेंदा त असां घरनि वटि जेको उन जूं पिकेटियूं क़ाइमु कंदो। हीउ अफ़सोसनाक वाक़ियो पंहिंजे बच्चनि जी बुख हुजण लाइ इम्तियाज़ असांजे जामशोरो जेको तइलीमी दर्सगाहनि वारो शहर आहे उते पहुचनि था त उनखे अगवा कयो थो वञे, इज्तमाही लॼा लुट कई थी वञे, वरी उन खां पोइ बेदर्दीअ सां क़तल कयो थो वञे। ही किथां जो इंसाफ़ आहे? मक़ामी उतां जा जेके उहे हिन वक़्तु उनजी मासूम नंढड़ी जेकी 3 महीननि जी खीर पीआग ॿारड़ी उहा पंहिंजी माउ खे जेको सारींदे ज़ारो क़तार रोअनि थियूं, उहे हिन वक़्तु बि खाना बदोश वारी ज़िंदगी गुज़ारिनि थियूं। M9 मोटरवे ते उते उन्हनि जूं कैंपियूं लॻल आहिनि। हीअ अक्सर करे खाना बदोश औरतूं सम्झियूं वेंदियूं आहिनि, चयूं वेंदियूं आहिनि। कोस्तान जेको डूरान इलाइक़ो आहे, अमन वारो खितो आहे, उन में हीउ वाक़ियो थियो, अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो आहे। मगर हिन वक़्तु ताईं जेको पुलिस असां पहिरीं शुरूआतीअ में ॾिठो त पुलिस जो किरदारु पुलिस मुख़्तलिफ़ इलाइक़नि में छापा बि आया आहिनि, उते पिकेटियूं बि क़ाइमु कई वियूं आहिनि। उतां जे मक़ामी वॾेरनि खे बि उहो मैसेज ॾियारियो त पुलिस कंहिं बि मामले ते उहा ख़ामोश न वेहंदी। SSP जामशोरो 2 ॾींहंनि खां उन्हनि ते ताज़ियत लाइ उन्हनि जे तॾे ते बि पहुतो। SSP हैदराबाद अदील अहमद चांडियो उनखे DIG हैदराबाद तरफ़ां जांच कमेटी जेके शामिल कई, उन में इल्ज़ाम हो त जेकी जामशोरो पुलिस तरफ़ां जेके वारसनि खां जेके पैसा तलब कया, उन खां पोइ उतां आदिल चांडे जी सरबराहीअ में जेको उहा कमेटी जेकी आहे उहा क़ाइमु कई हुई। पहिरियां त जेको SHO सजाद जमाली A सेक्शन जंहिं ते इल्ज़ाम लॻायो त पैसा घुरिया, उनखे फौरी तौरु DIG हैदराबाद तरफ़ां जेको हिकिड़ो नोटिफिकेशन जारी करे उनखे लाइन क्लोज़ कयो, उनखे सस्पेंड कयो। जंहिंखां पोइ मक़तूला औरत जे वारसनि जेको आहे 2 SSP ऐं DIG खां मुतालबो कयो त सजाद जमाली जेको SHO आहे उन असांजी मदद कई, असांजे मुख़्तलिफ़ रेट कयो, उन बावजूदि उनखे छो मुतल कयो। जंहिंखां पोइ उनजे एहतिजाज खां पोइ ॿीहर सजाद जमालीअ खे जेको उहो बहाल करे उनखे SSP ऐं हैदराबाद जे DIG तरफ़ां सख़्तीअ सां हिदायतूं कयूं त फौरी तौरु जेके जवाबदार जेके आहिनि उहे उन्हनि खे गिरफ़्तार कयो वञे। इम्तियाज़ साईं, मंशियात त समूरे ज़िले में ख़ासि करे सॼी सिंध में त सरियाम हले थी। आइस जहिड़ो नशो जेको असांजे नौजवान नसुल खे जेको उहो तबाह करे छॾियो आहे। ॿुधायो पियो वञे असांजा जेके पुलिस जा ज़रिया आहिनि त ॼाणायल
जेके मुख्य जवाबदार ऐं ॿिया जेके नारीअ सां मुसलसल जेको ॿिनि खां 3 ॾींहंनि ताईं इज्तमाही ॾाढा ई कंदा रहिया, उहे आइस जा नशे में हुआ ऐं आइस जा मवाली हूंदा हुआ, आइस जेको उहो सरियाम बिल्कुल वापराईंदा बिल्कुल हुआ। ठीक आहे। जंहिंखां पोइ हिकिड़ो नारीअ अहम जेको मसलो हुन, आहे अज़ीम, हिन ते पाण मज़ामत ॻाल्हि ॿोल कई कयूं था त इहे जेके माण्हू आहिनि जेके जवाबदार आहिनि उहो नशो वापराईंदा आहिनि ऐं पुलिस जल्द उन्हनि खे गिरफ़्तार बि कंदी। सेफ हाउस की इंचार्ज सैयदा कुरतुल ऐन शाह साहिबा सां गॾु मौजूद है। मैडम, किस तरह से देखती हैं इस तरह के वाक़यात को कि जब एक औरत जो अपने बच्चों की रोज़गार के लिए घर से निकलती है और उसके साथ इस तरह का अफसोसनाक वाक़या पेश आता है, 4 दिन तक पुलिस उन वर्षा की कोई सुनवाई नहीं करती, उनसे FIR की दाखिले की मुद्दत में उसके लिए पैसे मांगे जाते हैं, उनसे रिश्वत तलब की जाती है और जब ये अफसोसनाक वाक़या हो जाता है, लाश मिल जाती है, तो उसके बाद SSPs, DIGs या दीगर जो पुलिस के आला अफसरान हैं वो मुतहरिक होते हैं। आप किस तरह से इस वाक़े को देखती हैं? देखिए मेरे भाई, सबसे पहले तो मैं आपकी शुक्रगुजार हूँ कि आपने इस इशू को हाईलाइट किया। हमारी सिविल सोसाइटी, हमारी मीडिया पर्सन, हमारे डिस्ट्रिक्ट पुलिस, विमेन डेवलपमेंट डिपार्टमेंट, तमाम लोग अपने तौर पे अपनी सर्विसेज प्रोवाइड कर रहे हैं। बात करते हैं डिले की, तो वो जो लोग हैं, जो हमारे जो पख्तून भाई हैं, बहनें, उनको असल में एक तो ज़बान का इशू था, उनको मालूम नहीं था कि चीज़ें कहाँ पे एड्रेस करनी है। वो एक बार कंप्लेन करके बैठे, दोबारा देखें जो तरक्की हकूक़ निस्वा इदारा है वो भी वहाँ पे काम कर रहा है, उनको चीज़ों का मालूम ही नहीं था कि हमें कहाँ पे किस तरीके से एक्सेस करना है। रही बात, अगर आप ये कहते हैं कि पुलिस ने पैसे लिए, तो कल जब SSP हैदराबाद अदील चांडियो साहब और जामशोरो सर जफ़र सदीक छांगा साहब थे, तो वहाँ पे तमाम कम्युनिटी ने ये कहा कि हमारे से SHO ने पैसे नहीं मांगे और हम ये चाहते हैं कि यही SHO हमारे केस को प्रोसीड करे। एक चीज़ ये, दूसरी चीज़ ये कि जो डिले हुआ, जब हमारे पास ये खबर पहुंची कि खातून का मर्डर हो गया है, ठीक है, हम जो सिंधी कौम है ना, हम जो सिंध के लोग हैं, हम हमेशा हर सूबे से आने वाले बंदे को वेलकम करते हैं। जामशोरो जामियात का हब है। जामशोरो के अंदर सिर्फ मुल्की सतह पे नहीं, गैर मुल्की सतह पे भी लोग आते हैं, तो तलबा और तालबात आके वहाँ पे तालीम हासिल करते हैं, स्टे करते हैं, उनको बड़ा प्रोटेक्टेड एरिया प्रोवाइड किया जाता है। रही बात खातून की, तो खातून के साथ हमने इतनी यूनिटी दिखाई, इतनी हमने उनको सॉलिडरिटी दिखाई है कि मैं मतलब पर्सनली मैं जो है जफ़र सदीक साहब छांगा के साथ कांटेक्ट में थी, क्योंकि शहबाज कलंदर साहब का जो उर्स चल रहा था उसमें सारा जो पुलिस डिपार्टमेंट है वहाँ पे डिप्यूटेड था, लेकिन हम थ्रू मोबाइल कांटेक्ट में थे। मैं खुद इन पर्सन थाने पर सुबह 10 बजे से लेकर और शाम 4 बजे तक थी, FIR लॉन्च करवाई। उसके साथ साथ हम कम्युनिटी के अंदर बैठे हैं, उन ख़वातीन के साथ हमने जो है बातचीत की। वहाँ पे एक सोशल वर्कर थे जान मोहम्मद साहब, जो कि पख्तून बिरादरी के शायद कोई ओहदेदार भी हैं, पगदार हैं, वो ट्रांसलेट कर रहे थे। हमने ख़वातीन जो उनके अंदर एक खौफ और हिरास था कि हमारी एक बच्ची के साथ ऐसा कर लिया है, कहीं मजीद दूसरी ख़वातीन को हिरासा ना करें। मैडम, मैं आपसे बातचीत का सिलसिले को जारी रखूंगा। मकतूला औरत जो है उनके वर्षा हमारे साथ राब्ते में आए हैं, उनसे बात करने की कोशिश करेंगे। अताउर रहमान मरवत साहब जो मकतूला औरत है उसके भाई हैं, बहुत शुक्रिया अताउर रहमान साहब, आपने वक्त दिया। अब तक जो पुलिस ने कार्रवाई की है या शुरू से अब तक जो कार्रवाई हुई है उससे कितने मुतमईन हैं आप लोग? अल्हम्दुलिल्लाह हम बहुत मुतमईन है। SSP जामशोरो SHO ये जामशोरो हम अल्हम्दुलिल्लाह बहुत इससे मुतमईन है। ये जब वाकया हुआ था तो आपने रिपोर्ट किया था, उस वक्त पुलिस आपके साथ गई थी? ये कितने दिन हो गए इस वाकये को? सर ये पहली तारीख इतवार दिन वाली थी, ये हमारा साथ था। उस दिन हम लोग ने रिपोर्ट दर्ज नहीं की थी। हम लोग थी इधर सादरो था, एक दूसरा पठान था, हम लोग उधर गए था। 3 दिन हम लोग ने अपनी कोशिश वगैरह किया था, ये कोसे वगैरह था नहीं मान रहा था। उसी दिन उन लोगों का साथ था, अपना ये कोसे वगैरह जो है अपने मीटिंग वगैरह उधर किया था, उसी पास था। हमारे को अपना जो हमारा बहन था वो नहीं दे रहा था। तो आपने किसी जो उनकी बिरादरी का कोई बड़ा था, कोई वडेरा था, उससे कोई बातचीत की थी? आपने उनको कहा था? जी बात की थी। उधर असगर था, ये उस्मान था, सिकंदर था, कोसे था, उसके साथ हम लोग ने उधर गया था। उधर उसका उताक था, उसके वाले था, हम लोग बैठ गया। उन लोग अपने आपस में मीटिंग की थी। उस दिन उसका साथ मौजूद था, हमारे को नहीं दे रहा था। अच्छा, अभी आपका क्या मुतालबा क्या है पुलिस से, या जो आला अफसरान हैं या जो लोग आपको देख रहे हैं, आपका क्या मुतालबा है?
हमारा मुतालिबा यही है, हमारा जो बहन का कातिल है उसको जल्दी जल्दी बस उसको पकड़े जाए। अगर पकड़े नहीं जाए हम लोग एहतजाज करेगा, रोडों पे निकल जाएगा। बस ये कहा जा रहा है कि अगर आपने 2 दिन का टाइम दिया है, अगर कातिल गिरफ्तार नहीं हुए तो आप 2 दिन का टाइम हम लोग ने दिया था। ये एसएसपी ये जो जामशोरो वाला है उसने कह रहा था इंशाल्लाह हो जाए, अगर नहीं हुआ फिर हम लोग एहतजाज करेगा। बहुत शुक्रिया। हम लोग के साथ तो जो जुल्म हुआ है, हम तो कपड़े बेचने वाला है, हम लोग किसी के साथ दुश्मनी नहीं है, बस हमारे साथ जुल्म बड़ा बड़ा जुल्म हुआ है। बिल्कुल ये एक अफसोसनाक वाकया है। जी जी हम जो है की कैसे हम लोग के हमारा जो पैदावाश है बलूचिस्तान के, मतलब हमारा जो सीन इधर सीन था, हम सीन पे आते हम लोग को इधर 4 महीने इधर होते हैं और बाकी हम लोग बलूचिस्तान पे होते हैं। आप लोग बलूचिस्तान, बहुत शुक्रिया तावला मरवत साहब। मकतूला जेका औरत है साबरीन, हुन जो भाउ उन्हनि जो चवण आहे त पुलिस उन्हनि सां तामन करे पई, पर उन्हनि 2 ॾींहनि जो वक़्तु बि ॾिनो आहे त जेकॾहिं 2 ॾींहनि अंदरि मकतूला जा जेके कातिल आहिनि उहे गिरफ्तार न थिया त उहे धरणो भी ॾींदा। मैडम मैं आपकी तरफ दोबारा आऊँगा। तो देखिए एज अ जर्नलिस्ट जो मुझे पता है कि अगर शुरू से ही पुलिस सीरियस ले लेती इस मामले को तो शायद हो सकता है, अब तो एक चीज़ हो गई है कि हो सकता है अगर उस वक्त पुलिस उस तरीके से रिस्पांस करती जिस तरह से अब रिस्पांस दिया जा रहा है तो शायद ये जो मकतूला है इनकी ज़िंदगी बच जाती। पॉसिबिलिटीज आर देयर, बिल्कुल आप सही कह रहे हैं। लेकिन ये है कि ये लोग यहाँ के रिहायशी नहीं थे, इन लोगों को मालूम नहीं था कि एक्चुअल पहुँचना कहाँ पर है। जो इनकी पख्तून बिरादरी के लोग हैं वो ही लोग एज अ वॉलंटियरली सामने आए, वरना आपके शायद नॉलेज में है या नहीं है ये मुझे नहीं मालूम, ये लोग तो एफआईआर के लिए भी राजी नहीं थे। परसों तक जब मेरा राब्ता था जान मोहम्मद साहब से, तो मुझे यहाँ की कुछ खवातीन ने ये कहा था कि हम तो उठ के जा रहे हैं, पता नहीं अब हमारे साथ पुलिस क्या करेगी, हमें जस्टिस मिलेगा या नहीं मिलेगा। उसके ऊपर एसएसपी साहब ने इनको मेक श्योर किया, और कल की भी प्रेस कॉन्फ्रेंस जब की थी साहब ने तो उधर भी ये कहा कि ये आपकी बेटी नहीं है, ये मेरी बेटी है। और वहाँ के लोग मुतमईन है पुलिस की परफॉर्मेंस से। और मैं उम्मीद करती हूँ कि जिस तरीके से आईजी साहब ने नोटिस लिया, विमेन डेवलपमेंट डिपार्टमेंट अपना किरदार अदा कर रहा है, जर्नलिस्ट अपना किरदार अदा कर रहे हैं, सोशल मीडिया पे एक अच्छा खासा प्रेशर डेवलप हुआ, तो होपफुली मुझे ऐसा लगता है कि इस खातून को जस्टिस मिलेगा। और जहाँ तक इनको इनसिक्योरिटीज़ थी कि हमारे साथ कोई थ्रेट ना हो या कुछ नहीं, तो अभी भी आज साहब ने जो है वहाँ पे चौकी वगैरह भी बनाई है, इनको सिक्योरिटी प्रोवाइड की है। उसके साथ साथ हम कम्युनिटी सेशंस इनको दे रहे हैं, जो इनको लीगल एड चाहिए होगी वो भी प्रोवाइड करेंगे। आपने अगर कल या परसों की फुटेजेस देखी हो तो मैं कंटिन्यू इन सब जितने भी इनके जिरगे के मेंबर हैं ठीक है मैडम, आप हमारे साथ शामिल रहें। एसएसपी जामशोरो जफर सिद्दीक चांगा साहब ने हमें टेलीफोन लाइन पर ज्वाइन किया है। बहुत शुक्रिया जफर सिद्दीक चांगा साहब, आप कुछ दिनों से मसरूफ भी दिख रहे हैं क्योंकि कलंदर लाल शहबाज का उर्स भी था, उसके बाद ये अफसोसनाक वाकया पेश आया है। तो शुरू से इल्ज़ाम ये पुलिस पर लगाया जफर साहब के जो चौकी इंचार्ज थे या थाने पर जो नफरी थी उन्होंने कोई मुबैना तौर पर रिश्वत तलब की थी। अभी तक जो केस की पेशरफ्त है उसमें क्या चीज़ सामने आई है, कितने लोग हिरासत में लिए गए हैं? क्योंकि सोशल मीडिया पर जो चीज़ें नज़र आ रही हैं तो जवाबदार जो हैं उनके घरों को मसमार किया जा रहा है, उनके घरों को जलाया भी जा रहा है। अब तक क्या पेशरफ्त हो सकती है इस केस में? जी बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, ये बड़ा इंतहाई अफसोसनाक वाकया है और इसमें जो एफआईआर हुई है, लीगल फॉर्मेलिटीज पूरी हुई है, मेडिकल फॉर्मेलिटीज पूरी करने के बाद 2 जवाबदार अभी तक पुलिस ने जो मेन जवाबदार है उन पुलिस ने अरेस्ट कर लिए हैं। उसमें एक नूरुल खोसो है और दूसरा वजीर खोसो है। उसके अलावा जो इन जवाबदारों के सहूलतकार हैं या क्लोज एसोसिएट्स हैं वो भी 10 से 15 के करीब उनको भी हमने उस पर उनके खिलाफ भी कार्रवाई की है। जहां तक बात है कि पुलिस ने ताउन नहीं किया या उसका इल्जाम है पुलिस पे ब्राइबरी का, वो एसएसपी हैदराबाद उसकी इंक्वायरी कर रहे हैं। लेकिन मैं और एसएसपी हैदराबाद कल भी गए थे और आज मैं खुद दोबारा मुद्दई विक्टिम फैमिली के पास गया था उनके घरों में, तो वो 100% सेटिस्फाइड लगे अपेरेंटली एसएचओ से भी और जामशोरो पुलिस से भी, उन्होंने एतमाद का इजहार किया है। और ये चीज की वीडियोज और बातें सारी सोशल मीडिया पे वायरल भी हैं। जहां तक बात है कि इल्जाम था पुलिस पे, वो उसकी कोई उन्होंने ऑन नहीं किया, विक्टिम फैमिली ने ऑन नहीं किया, उन्होंने कहा हमने ऐसी कोई बात नहीं की। अच्छा जफर साहब, बहुत शुक्रिया, आपकी तबीयत भी मुझे सही मालूम नहीं हो रही और मुझे ये पता चला है कि आप ठीक नहीं है, लेकिन बहुत शुक्रिया आपने इस बहुत जो अहम इशू है उस पर हमें वक्त दिया है। 2 मुल्ज़मान और हैं जिनके बारे में बताया जा रहा है कि माशूक और दादन
ये मरकजी मुलजिम बताए जा रहे हैं, तो इनकी गिरफ्तारी के लिए कोई टीमें बाहर किसी अजला में भेजी हैं या उनको ट्रैक करने के लिए कोई टेक्निकल सतह पर कोई काम हो रहा है? जी जी बिल्कुल। हम कल रात को ही सेमन के मेले से वापस आए हैं और सुबह से ही हमने इस पे काम करना शुरू कर दिया है। 2 नॉमिनेटेड मेन अक्यूज अरेस्टेड हैं और बाकी जो दादन और मशरूक हैं इनके हवाले से अभी भी मेरी टीम डिफरेंट डिस्ट्रिक्ट्स में डिफरेंट जगहों पे रेड्स कंडक्ट कर रही हैं और हम बड़े होपफुल हैं कि बहुत जल्द हम मेन अक्यूज जो बाकी मुल्जिमान उनको भी अरेस्ट कर लेंगे। और इस हवाले में पुलिस, मैं आपको यकीन दहानी करवाता हूँ, सिंध पुलिस और जामशोरो पुलिस इस हवाले में कोई कमी पेशी नहीं छोड़ेगी और मुल्जिमान को सख्त से सख्त सजा दिलवाएंगे और ये मैं बड़ी कन्विक्शन के साथ आपको ये बात कर रहा हूँ। अच्छा जफर साहब, आप बता रहे हैं कि आपकी जो मुद्दई लोग हैं या वर्सा हैं उनसे मुलाकात हुई है, वो हमारे साथ प्रोग्राम में भी थे। उनका कहना है कि 2 दिन तक अगर जो मुल्जमान है गिरफ्तार नहीं होते तो वो M9 बंद करेंगे। तो इस हवाले से आपकी कोई उनसे बातचीत चल रही है? नहीं, मेरी जो उनके खातून है, उनके हस्बैंड, उनके भाई और उनके वालिद और बाकी जो उनके नोटेबल, उनके साथ मैं राब्ते में हूँ। उनसे आज भी मिला हूँ, कल भी मिला हूँ, आज मेरे ऑफिस भी आए थे और हमने बड़ी डिटेल में चीजें डिस्कस की हैं इन्वेस्टिगेशन के हवाले से, अरेस्ट के हवाले से। मेरे साथ उन्होंने कोई ऐसी बात नहीं की और जो उनकी फैमिली है या उनकी क्लोज रिलेटिव्स है तो वो बड़े मुतमिन है पुलिस से, वो इस हवाले से उन्होंने मेरे से कोई बात नहीं की। बहुत शुक्रिया SSP जामशोरो ज़फ़र सिद्दीक़ छांगा साहब जी ॻाल्हि ॿुधी। उन जो चवणु आहे त सिंध पुलिस ख़ासि करे जामशोरो पुलिस हिन वाक़े में मुलविस जेके बि जवाबदार आहिनि उन्हनि खे कैफ़िर किरदार ताईं पहुचाईंदी। अज़ीम मां हिकु भेरो तव्हां ॾे ॿीहर वापसि ईंदुसि त SSP साहब जेका दावा कई आहे त 2 जेके मुख्य जवाबदार आहिनि नूरू ऐं वज़ीर उहे गिरफ़्तार थिया आहिनि ऐं ॿिया उन्हनि जा सहूलतकार बि गिरफ़्तार थिया आहिनि। हाणे ॻाल्हि जेका वॾो हिकिड़ो अहम सुवाल आहे त उहे जेके वॾेरा जेके बासर माण्हू आहिनि जिन पहिरियां गिरफ़्तार थियल माण्हुनि खे पुलिस खां छॾायो हो, उन्हनि ख़िलाफ़ पुलिस छा कार्रवाई कई आहे? उहे छा एतिरा बासर आहिनि? छा उन्हनि जे ख़िलाफ़ का कार्रवाई थींदी या उन्हनि खे हमेशह जीअं जेके बासर माण्हू हुजनि था उन्हनि खे रिआयत मिलंदी आहे? त वाक़ई तव्हांखे इन केस में बि ईअं थींदो नज़र अचे थो? इम्तियाज़ साईं, पहिरियां त इहा जांच थियणु घुरिजे त जेके उतां जा मक़ामी वॾेरा आहिनि उन्हनि खे इन मामले ते कंहिं आंदो, छा पुलिस ऑफिसरनि उन्हनि मामले खे विच में आंदो त उन पुलिस ऑफिसरनि जे ख़िलाफ़ जेकी उहा कार्रवाई कई वञे, बजाए वॾेरनि सां मदद वठण जे नारीअ खे बाजियाब करणु घुरिजे आहे जामशोरो पुलिस खे। 7 तारीख़ ते ही खोसा बिरादरी जा माण्हू जेके आहिनि उहे पुलिस तरफ़ां कार्रवाई करे कुझु शकी माण्हू जेके आहिनि हिन मामले ते हिरासत में वरिता त उन्हनि जे वारसनि जेको इंडस हाईवे ते जेको एहतिजाजी धरणो आयो, जंहिंखां पोइ ए सेक्शन जो SHO जेको सजाद जमाली तरफ़ां उतां जो मक़ामी वॾेरो ओस्मान खोसो जेको ॿुधाइनि पिया उनखे जेको राब्तो करे उन्हनि खे चयो त तव्हां खोसा बिरादरीअ जा चङा मुड़ुस आहियो, अचो असांजी मदद कयो, रोड खोलरायो, असांखे जेकी उहा औरत जेकी आहे वापसि कराए ॾिनो वञे त जेके गिरफ़्तार जवाबदार आहिनि असां तव्हांखे आज़ादु कराए था ॾियूं। त पुलिस फौरी तौर उहो रोड खोलराए कुझु माण्हू जेके आहिनि उन्हनि जे हवाले कया, मगर उहा नारी जेकी उहा बाज़ियाब न थी सघी। DIG हैदराबाद तारिक रज़ाक धारे जे गुज़िरियल ॾींहुं बि इहो एतिराफ़ कयो त असांजी पुलिस जेको आहे मक़ामी वॾेरनि जी बि मदद वठी त नारीअ खे जेको आहे बाहिफ़ाज़त सां जेको उहो बाज़ियाब कराए वञे। उहा नारी बाहिफ़ाज़त सां बाज़ियाब न थी, पुलिस खे उनजो लाश मिलियो। हाणे सवाल इहो पैदा थिए थो त आख़िर उन्हनि वॾेरनि खे विच में पुलिस आंदी आहे, पुलिस एहलकार ऐं पुलिस अमलदारनि जे ख़िलाफ़ हिन वक़्त ताईं जेको आहे उहा कार्रवाई कहिड़ी थी सघी आहे? मक़ामी वॾेरा हमेशह उहा थाणा जेके आहिनि उहे मक़ामी वॾेरा जेके आहिनि उतां जा हलाईंदा आहिनि, पुलिस उन्हनि जे घरनि ते वेंदी आहे, मानियूं खाईंदी आहे, चांहियूं पीअंदी आहे, समूरो ख़र्चो उन्हनि खे मक़ामी वॾेरा ॾींदा आहिनि, छो त पोइ बद छुड़ाई बि उतां जा मक़ामी वॾेरा कंदा आहिनि। हाणे इन मामले खे संजीदगी सां जेको आहे SSP जामशोरो खे ऐं DIG हैदराबाद खे ॾिसणु घुरिजे त उन मक़ामी वॾेरनि खे कंहिं इन्वॉल्व कयो इन मामले ते। छा उन्हनि पुलिस एहलकारनि जे ख़िलाफ़ हिन वक़्त का मज़बूत कार्रवाई थी आहे? मगर हिन वक़्त ताईं जेके उहे मक़ामी वॾेरा गुज़िरियल ॾींहुं DIG असांखे ॾिठो त सख़्तु कावड़ियल हो पुलिस अमलदारनि ते त फौरी तौर जेको पहिरीं उतां जे मक़ामी वॾेरनि खे गिरफ़्तार कयो वञे, छो त पुलिस सां वाइदो करे उहा बाहिफ़ाज़त नारी जेको असांखे न मिली, असांजी महिमान हुई जेकी हिते रोज़गार करण लाइ, उनखे बेदर्दीअ सां उनखे क़तल कयो वियो। उहो मक़ामी वॾेरो बि जेको उतां फरार थियल आहे, मुख्य जवाबदार जेको पुलिस तरफ़ां दावा त कई वई आहे राणो ऐं जेको वज़ीर उनखे असां हिरासत में वरितो आहे।
मगर हिन वक़्त ताईं जेको उहो मीडिया खे जेको उहो शो न कया आहिनि। SSP जामशोर तरफ़ां हिन प्रोग्राम में उहा तस्दीक कई त इहे मास्टर माइंड आहिनि। मास्टर माइंड जेको उहो माशूक आहे, उन जे कुल्हे ते उन वक़्तु बंदूक हुई, बंदूक जे ज़ोर ते उन नारीअ खे अगवा कयो। इज्तिमाही ॾाढा ई मुसलसल कंदा रहिया। पुलिस तरफ़ां जेको उन्हनि ॿिन्ही जेके हिरासत में आहिनि उन्हनि जवाबदारनि इहा बि एतिराफ़ कयो त माशूक खे गिरफ़्तार कयो वञे त समूरी हक़ीक़त जेकी आहे उहा साम्हूं अची बिल्कुलु वेंदी। ठीकु आहे, बिल्कुलु ठीकु आहे मगर अज़ीम। हिन वक़्त ताईं इम्तियाज़ तव्हांखे ख़बर त सिंध जा वॾेरा जेके आहिनि उहे थाणनि जा मालिक बणिया पिया आहिनि। जामशोरो जेको इल्मु वारो शहर अॼु उहो ई सवाल करे रहियो आहे समूरे सिंध वासियुनि, समूरे मुल्क वासियुनि त आख़िर जामशोरे में ही इंतिहाई ॾुखो ईंदड़ वाक़ियो थियो आहे। जवाबदार हिन वक़्त ताईं मुख्य जवाबदार गिरफ़्तार न थिया आहिनि, मक़ामी वॾेरा न गिरफ़्तार थिया आहिनि। उहो सवाल उथारियो पियो वञे बार बार। बिल्कुल ठीक है, बिल्कुल ठीक है अजीम। मैडम मैं आखिर में आपकी तरफ आना चाहूंगा, आपकी फैमिली से आज कोई मुलाकात हुई है या आपने उनको कानूनी जो मसाइल हैं, किस तरह से केस को लेकर चलना है, पुलिस के साथ किस तरह से बात करनी है, इन चीज़ों के हवाले से आपकी कोई उनकी जो खवातीन है, क्योंकि लैंग्वेज बैरियर्स हैं, बिल्कुल हमने देखा है कि वो सिंधी या उर्दू जुबान नहीं बोल पा रहे, बिलखसूस जो उनके करीबी रिश्तेदार हैं उनको सिंधी या उर्दू जुबान नहीं आती है। तो इस हवाले से आपने कोई उनको गाइड करने के लिए किसी से कोई हेल्प ली है या उनको कोई अवेयरनेस कुछ दे रहे हैं कि इस केस को अच्छे तरीके से वो फॉलो करें? देखिए, मेरी जो सूबाई वज़ीर हैं शाइना शेर अली, उन्होंने इस केस पे नोटिस लिया था, उन्होंने ही मुझे वहाँ पे डिप्यूट किया। रही बात ख़वातीन के साथ कोऑर्डिनेशन के, तो मुझे लगता है जहाँ पे 100, 200, 300, 400 मर्द हज़रात हो और उनमें एक मैं अकेली जो है इंडिविजुअल खातून होती हूँ उन सब लोगों के साथ, उन ख़वातीन के साथ, तो मुझे लगता है मेरी प्रेजेंस देख के ही वो ख़वातीन काफ़ी सुकून में आ जाती हैं। उनकी जो वालदा है उनके साथ बात किए। आपकी बात बहुत हद तक दुरुस्त है कि लैंग्वेज बैरियर है, बट मुझे लगता है जज़्बात की और एहसास की ज़बान हर बंदा समझता है। मैं जब वहाँ जाती हूँ, उन लोगों से बात करती हूँ, तो उनको एक अपनायत मिलती है कि हम किसी दूसरे सूबे में नहीं है, किसी गैर शहर में नहीं है और हमारे साथ जस्टिस होगा। और बाकी जो हमारी कोऑर्डिनेशन है, वो जो वहाँ के इन्फ्लुएंशियल्स हैं, उनके साथ है राब्ते में हैं हम 24/7। बाकी जब तक के बंदे अरेस्ट नहीं हो जाते, तब तक तो हम होल्ड पर ही हैं, क्योंकि जो फर्दर जो भी कानूनी कार्रवाई होगी, वो हमारा इदारा फ्री ऑफ कॉस्ट इन लोगों को प्रोवाइड करेगा। उसके साथ-साथ हम फर्दर भी अब जो है, आज भी आपने देखा होगा कि ड्रग्स के हवाले से आज वॉक थी, जो इंतहा पसंदी है, जो हमारे रवैयों में नेगेटिविटी आ रही है। अभी भी अदा ने बात की कि जामशोरों के अंदर ड्रग्स का काफ़ी हद तक यूज़ है और क्योंकि मैं विमेन कंप्लेंट सेल को भी हेड कर रही हूँ, सेफ हाउस को भी, तो हमारे पास भी बहुत सारी ऐसी कंप्लेंट्स आ रही होती हैं कि ओवर द फ़ोन उन लोगों की कनेक्टिविटी हो जाती है, या कुछ ऐसे बच्चे हैं, यंग एज बच्चे हैं, जो अनवांटेड वीडियोस वगैरह देख रहे होते हैं और उसकी वजह से जो उनका जो मेंटल अप्रोच है वो इतना डिस्टर्ब होता है कि उनको फिर पता ही नहीं होता कि उनको करना क्या है और क्या नहीं करना। तो उस हवाले से जो है हम अपनी जो फर्दर है जो क्योंकि जामशोरों के अंदर बहुत ज़्यादा फ्लाईओवर्स हैं और जगह जगह पे ऐसे मतलब लोग झोपड़ियाँ बना के या झुग्गियाँ बना के खाना बदोश लोग रह रहे हैं। तो अब हम लोगों ने स्ट्रेटजीज़ ये बनाई हैं, जो हमारे रेफरल पार्टनर्स हैं सिविल सोसाइटी के, NGOs के या मीडिया पर्सन्स, तो अब हम मॉनिटरिंग मज़ीद प्रॉपर करेंगे, मज़ीद वहाँ पे जो है शऊर और आगाही के सेशंस लेंगे। अल्लाह ना करे कि खुदा ना करे दोबारा ऐसा कोई वाक़या ना आए और हमारी जो बच्चियाँ हैं, हमारी जो इज़्ज़तें हैं, वो महफूज रहें। क्योंकि आई बिलीव हम जो सिंधी लोग हैं, हम हमेशा आने वाले लोगों को हम चादर पहनाते हैं, उतारते नहीं हैं। तो बस ये एक सानिया ये वाक़या हुआ है, सब दिल बर्दाश्ता हैं, सबको दुख है। और आप ये देखें कि कहीं ना कहीं हमारे इदारों का इतना कंट्रोल था कि किसी ने इन चीज़ों को लिसानी फसादात में कन्वर्ट नहीं किया। जो लवाहिकीन है, जो मुतासरीन है, वो भी अपना एतमाद ज़ाहिर कर रहे हैं एक सरकारी इदारों पे और मज़ीद भी वही कह रहे हैं कि वो कोऑर्डिनेशन करेंगे। और फर्दर ये कि इस केस के अंदर जो आज पता चला है कि अरेस्ट भी हुए, तो फर्दर भी मैं राब्ते में हूँ, कल मैं फिर जाऊँगी, फिर मज़ीद जो है जो भी इंटरवेंशंस होंगी वो हम करेंगे एज अ रिप्रेजेंटेटिव ऑफ वीमेन डेवलपमेंट डिपार्टमेंट। बहुत शुक्रिया मैडम सैयदा कुरतुल शाह साहिबा जेके वीमेन डेवलपमेंट सां जेको डिपार्टमेंट आहे उन सां ताल्लुक़ रखनि थियूं। वॾी महिरबानी अज़ीम बारिजो साहब, अवां वक़्तु ॾिनो केस ते प्रॉपर अवां जेका अपडेट आहे हिन वक़्त ताईं जी उहा ॿुधाई, बहुत शुक्रिया। SSP जामशोरो ज़फ़र सिद्दीक़ छांगा साहब ऐं उन्हनि जा जेके मक़तूला नारी जो भाउ आयो अताउल्ला मरवत साहब, आपका भी बहुत शुक्रिया। वाक़ियो को बि हुजे ऐं मक़तूला जो ताल्लुक़ कंहिं बि कम्युनिटी सां हुजे, समूरी सिंध जा माण्हू
ऐं समूरे मुल्क जा माण्हू हुन जेका मक़तूला औरत आहे ऐं उन्हनि जा जेके वारिस आहिनि उन्हनि सां गॾु बीठल आहिनि। पुलिस ऐं ॿिया कानून लागू कंदड़ इदारा हिन केस ते कमु कनि पिया ऐं जेके जवाबदार आहिनि उन्हनि खे हिन वाक़े ते उन्हनि जे कयल कम जी सज़ा जेका आहे उहा ज़रूरु मिलंदी। हीउ हिकु अफ़सोसनाक वाक़ियो आहे। जीअं मैडम ॻाल्हि कई त सिंध महिमान नवाज़ सूबो आहे ऐं आयल माण्हुनि खे चादर पाराईंदो आहे, चादर लाहे बि न आहे। त हिन वाक़े में जेके बि जवाबदार मुलविस आहिनि उन्हनि न रुगो हीउ हिकु कुदो कमु कयो आहे, हिकिड़ो ॾोह कयो आहे, पर उन सां गॾोगॾु सिंध जी जेका साख आहे, सिंध जी जेका सुञाणप आहे उनखे बि नुक़सानु पहुचाइण जी कोशिशि कई आहे जामशोरो पुलिस, सिंध पुलिस। ऐं उन सां गॾोगॾु जेके बि लाॻापियल कानून लागू कंदड़ इदारा आहिनि उन्हनि ते इहो फ़र्ज़ु बणिजे थो त इहे जेके इन वाक़े में मुलविस माण्हू आहिनि उन्हनि खे न रुगो गिरफ़्तार कयो वञे पर उन्हनि खे सख़्तु सज़ा ॾेई इबरत जो निशानो बणायो वञे। अॼोके प्रोग्राम में एतिरो ई, ॾींदा इजाज़त। अला भाई।